जोहार, राम राम संगवारी हो। मैं ह सो के उठ गे हवं, अउ संगवारी हो, मैं पानी घलो पी डरे हवं। चलो आओ, आज घर के काम ला करथन। अउ आज बिक्कट अकन काम हे संगवारी हो। ये बर्तन ला देख सकत हो आप मन ह, गाड़ा असन बर्तन हवय। आज सिलाई भी करना हे संगवारी हो। आज बहुत सारा काम हे संगवारी हो। देखो आप मन ह कि आज कत्तेक अकन काम मैं ह करथंव तेला। आज एक झन के ब्लाउज सिलना हे मोला। अब ये देख सकत हो संगवारी हो, अत्तेक अकन बर्तन हे, एला मैं मांजत हंव। सुबेरे कन मैं 6 बजे सो के उठे हंव संगवारी हो। अउ 6 बजे जो ठंड रथे, वो तो लेवल अप रथे संगवारी हो। आप मन जानतेच हो, अगर आप में से कोई उठत हो त। अब ये मैं सब्बो बर्तन मन ला मांजत हंव संगवारी हो। अब देख सकत हो कि सब्बो बर्तन मन ला मांज धो डरे हवं मैं ह, पानी वानी भर डरे हंव संगवारी हो, टपाटप एकदम। अब येती देख सकत हो कि पूरा गैस वैस ला पूरा साफ वाफ कर डरे हंव संगवारी हो। येती मोर घर वाला ह सो हे संगवारी हो, सूत के उठे के नाम नहीं लेते, 10 बज गे फिर भी से। अइसनेच हे संगवारी हो। अब देखो, मैं करत हंव सिलाई संगवारी हो, तो चलो आओ मिलके करथन अब सिलाई। अब ये हा पड़ोसिन के ब्लाउज हरे संगवारी हो, जेमे मैं हा लेस लगावत हंव, आप मन देख सकत हव। अउ ओकर ब्लाउज ला पूरा अच्छा से फिटिंग विटिंग करके देना हे संगवारी हो, काबर कि मैं हा 25 तारीख से पहिली गांव जाने वाली हंव, तो मोला किसी भी हालत में ओकर ब्लाउज ला स्टिच करके ओला वापस मोला देना हे संगवारी हो। अउ एकर मोर मम्मी बैठे हे, तेकर साथ में बात करत करत ए सिलाई ला करत हंव संगवारी हो। देख सकत हो आप मन हा, इतना सारा काम हो जाथे संगवारी हो कि मैं आप मन ला का बतावंव। अब एकर बाद मोला वीडियो भी बनाना हे संगवारी हो, और रील्स भी बनाना हे, वीडियो भी बनाना हे और व्लॉग भी बनाना हे। एकर मोर लइका नाचत कूदत संगवारी हो, आप मन देख सकत हो। मोर लइका पता नहीं कोई तो गाना में डांस करत हे, मोला नहीं पता, लेकिन अच्छा डांस करत संगवारी हो। ये मोर बाल ला ओ दिन मैं हा स्ट्रेट करा रहे हंव संगवारी हो, तेकर वजह से आज मोर बाल ला धोए लगही, तो मैं एलोवेरा लगाहूँ संगवारी हो, काबर कि ओ दिन जब मैं स्ट्रेट करे हवं, त ऐसे स्ट्रेट स्ट्रेट करना अच्छा चीज़ नहीं रहा बाल के लिए, तो ओकर लिए थोड़ा बहुत तो कुछ करे लगही, तो मैं एलोवेरा लगात हंव संगवारी हो। एकर बाद मैं बाल ला अपन धो दूहूँ। अब ये साड़ी ला आज मैं रील बनाए बर पहिनने वाले हंव संगवारी हो। ये साड़ी 2 साल पहिली मोर घर वाला ह मोर बर्थडे गिफ्ट दे रहिस हे, एकर स्टिकर घलो अभी तक निकले नहीं हे संगवारी हो। एला मैं पहिनेच नहीं रहे हंव, आज मैं एला पहिनने वाली हंव संगवारी हो। आप मन बताहू कि ये साड़ी ह कइसे लगत हे तेला। त देख सकत हो संगवारी हो, मैं साड़ी ला पहिन रहे हवं अउ मैं फुल चमकत हंव। साड़ी के कलर बहुत सुंदर हवय। अउ आ हे मोर घर में सेवी ह, ओकर बाद आगे मोर घर वाला ह, अउ मोर घर वाला मांगत मोर भात, अउ मैं बनाहूँ ओकर बर संगवारी हो खिचड़ी। ओकर बाद बनाहूँ मैं ह चाय। चाय मोला अउ सेवी ला पीना रहिस हे, त मैं सेवी अउ मोर बर चाय बनाहूँ संगवारी हो। अब आगे हे मोर लइका ह घर में संगवारी हो, देख सकत हो आप मन ह, ओकर वैन आ चुके हे अउ मोर लइका मम्मा मम्मा कहिके चिल्लावत हे। अब एकर मोर लइका ल मैं लान डरे हंव, ओकर बाद ओकर ददा देखात ओला बहुत ज्यादा प्यार संगवारी हो। अउ कब दमाद दम दे देथे, एकरो कोई ठिकाना नहीं रहा। त संगवारी हो, अगर आप मन ला वीडियो अच्छा लगिस होही त प्लीज लाइक करो, बहुत सारा प्यार देवो। जय जोहार, जय छत्तीसगढ़। बेटी।